Vashishtha मुनि ने कहो कि एक ऋषि है। हाँ। जेको नाम श्रृंगी ऋषि। अरे। कभी वो पुत्र यज्ञेष्टि यज्ञ कर देनी तो तुम्हारा घर संतान भी जाएगा। तो इना श्रृंग जो अगलो जन्म सिंगाजी महाराज को था वो श्रृंगी ऋषि था। हाँ। श्रृंगी ऋषि ने राजा दशरथ का घर पुत्र यज्ञेष्टि यज्ञ कराड़ियो। हाँ। और बड़ा भाई राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न पैदा हुआ। अरे। ऐसा जन्म तो लक्ष्मण राम सहेले आंबो मवारे ओ। सखी मारी दूसरो आंबो मथुरा मौरायो। अरे। अब धन कह जो बड़ा भाई एक भजन है कि अपरंग पारा गुरु सिंगा जी का दरबारा। आप रूप भगवान विराजे वो कृष्ण का अवतार। हाँ। ये साक्षात कृष्ण को अवतार है। अरे। धन कह जो बड़ा भाई। हाँ। असो एक अंबो उना बड़ा भाई दगड़ कोट की नगरी का अंदर। हाँ। सिंगा जी महाराज की कृपा से जब जन्म हुयो नी। हाँ। तो धन कह जो बड़ा भाई। हाँ। कि झूला झूला सोना बाई को लाल दगड़ कोट झोला झूला। झोला झोला सोना बाई को लाल दगड़ कोट झोला झोला। झूला सोना बाई को लाल दगड़ कोट झोला झूला। झोला झोला सोना बाई को लाल दगड़ कोट झोला झोला। वो को रूप देखाय रे गोपाल दगड़ कोट झोला झूला। वो को रूप देखाय रे गोपाल दगड़ कोट झोला झोला। वो को रूप देखाय रे गोपाल दगड़ कोट झोला झूला। वो को रूप देखाय रे गोपाल दगड़ कोट झोला झोला। वो झूला झूला सोना बाई को लाल दगड़ कोट झोला झूला। झोला झोला सोना बाई को लाल दगड़ कोट झोला झोला। वो को रूप देखाय रे गोपाल दगड़ कोट झोला झूला। वो को रूप देखाय रे गोपाल दगड़ कोट झोला झोला। अरे राणी सोना बाई झुला रे झुलावा। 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 वो जुग जुग जीवा मारो लाल सोना दगड़ कोट झोला झुला। जो जोग जोग झोला लाल दगड़ कोट झोला झोला। वो तो जुग जुग जिया मारो लाल दगड़ कोट झोला झुला। जो जोग जोग जिया मारो लाल दगड़ कोट झोला झोला। वो झूला झूला सोना बाई को लाल दगड़ कोट झोला झूला। झोला झोला दगड़ को लाल दगड़ कोट झोला झोला। अरे अन धन लक्ष्मी सोनो लोटावा। अन धन लक्ष्मी सोनो लोटावा। अन धन लक्ष्मी भाई सोनो लुटावा। अन धन लक्ष्मी सोनो लोटावा। वो राजा धीर सिंह हुई गयो रे निहाल दगड़ कोट झोला झूला। राजा धीर सिंह हुई गयो रे निहाल दगड़ कोट झोला झोला। अरे राजा धीर सिंह हुई गयो रे निहाल दगड़ कोट झोला झूला। राजा धीर सिंह हुई गयो रे निहाल दगड़ कोट झोला। झूला झूला सोना बाई को लाल दगड़ कोट झोला झूला। झूला झूला सोना बाई को लाल दगड़ कोट झोला झूला। दादा। अरे। जब रानी सोना का दरबार पर समृद्ध गुरु सिंगाजी महाराज की कृपा हुई ने उन्हें सिरियाल को जन्म हुयो। हाँ। तो रानी सोना की आयु 53 साल की थी। हाँ। रानी सोना के जीवन में पहली बार अनमोल रत्न हाथ लग्यो। हाँ। कि सुंदर बाळो खेलावो सोना बाए। हे। या सुंदर बाळो खेलावा। सुंदर बाळो खेलावा सोना बाई सुंदर बाळो खेलावा। जोगेला। रानी सोना का दरबार में जे जे कार आनंद होने लग्यो। अरे। तवा हालोरा दई दई गावरे सोना बाई। सोनारा बायो खेला। जिनका द्वार पर सिंगाजी महाराज मेहमान का रूप में पधारिया, उन महानुभाव की तरफ से 101 रुपया भेंट हुई रहा और साथ ही साथ 51 रुपया ब्रह्म गादी का महंत महाराज उनका दीरा हमको देखिए यार। पचा ले ले। उनकी तरफ से 51 रुपया भेंट हो रहा है। 51 रुपया कड़वा दादा पटेल साहब, उनकी तरफ से और गुलाब दादा पाटा खाली, वो पहला का गाड़ी का पाटा चढ़ता था, अब कौन चढ़ावर दादा? धन कहो बड़ा भाई। हो। रानी सोना उन बच्चा का गोद में ले ले। अरे। आन बड़ा भाई पूरा रैयत न रावड़ा का अंदर हो। चलती जाए ना, हालोरा दई दई गावरे सोना भाई। सोनारा बाळो खेला। कि अगर चंदन को पालन हो बंदायो। अगर चंदन को पालनो बंधायो। अगर चंदन को पालन हो बंदायो। अगर चंदन को पालनो बंधायो। रेशम डोर लगावा। अरे सम डोर लगावा। भैया, रेशम डोर लगावा। अरे सम डोर लगावा। अरे, आवती जावती सोना पालनो झोलावा। आवते जावते सोना पालनो झोलावा। आवती जावती सोना पालनो झोलावा। आवते जावते सोना पालनो झोलावा। अन मोठी मोठी धान लोटावतो ना बाय सोनर बाळो खेला। मोठे मोठे धान लोटाव सोना वय सोनर बाळो खेलाव। मोठे मोठे धान लोटावतो ना बाय सोनर बाळो खेला। ओ मोठे मोठे धान लोटाव सोना वय सोनर बाळो खेलाव। दादा। अरे। सिंगाजी महाराज की कृपा हुई तो हिरसिंग धीरसिंग चोरी करीने लावता था नी, हो। तो गांव का लोग भी चोरी करता था। आता चोरी करीने लावता था तो गांव का लोग न से आधो धन हिरसिंग और धीरसिंग लेता था। अब उनका घर का धन की कमी, जो भी उनका दरवाजा भैया आना जो भी निकला, फिर उनका मुट्ठी मुट्ठी धाना लुटाव वो सोना भाई। सोनार बाळो खेला। तो तपेलो सोना पाणी धरावन बाळा ढुळमुळ न वाड। अरे। जगल्या टोपी राणी नित का फिराव। नवक काजळ रेक लगाव सोना भाई। सोनार बाळो खेला। पर कहल छे बाबा, अरे। इन संसार रूपी सागर का अंदर जेना आदमी का लत पड़ेली है बचपन की, अभी भी अंदाज काटी लीजो। कभी कहीं का बचपन की तम्बाकू खाने की आदत आए या सिगरेट पीने की आदत हो या कहीं का दारू पीने की आदत हो, तो एक बार तो को मन ललाटित हुई जाए। भी जाए। आप बड़ा भाई, जिनका बाप जन्म में कभी खेती नहीं करी हो, जिन्हें कभी दाड़की नहीं करी हो।